हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी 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 बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। गणपतये नमः। ॐ वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिकृष्णं श्रीवत्सगरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तम् आनन्दं भजमङ्गयम् वेतारं यज्ञपुरुषं यज्ञयं यज्ञवाहकम् चक्रपाणि गदापाणि शङ्खपाणि नरोत्तमम् महेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमरोद्रभवोद्भवम् हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। ज्योतिरूपं स्वरूपं च रूपस्थं रूपासंस्थितं सर्वज्ञे सर्वरूपस्थं सर्वेशं कुटः स्थलाचलं ज्ञानादं परमं प्रभु योगीनां योगनिष्पातं योगिनां योगरूपिणां वन्दे भूतमयं प्रभु इति नामं सतं दिव्यं वैष्णवं भुञ्जानां वा गुणान्युतं विमुढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा जयन्ते योगिना चैव पश्यन्तात्मनवस्थितं जयन्तापि प्रततात्मानं नैनं पश्यन्तचेतसा नमो भगवते वासुदेवाय जय जय जगन्नाथ जय बलदेव जय माता सुभद्रा जय श्री सुदर्शन भगवान जय जय श्री पतित पावन महाप्रभु जय जगन्नाथ हे महाप्रभु संसार कल्याण करिथान्तु हे ठाकुरे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् हरि ओं शान्तिः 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 जय जगन्नाथ।